आप सारे जो सामने हो वो तो होए, लेकिन ईब एक वो जो अप्रत्यक्ष रूप ते हैं, यूट्यूब पर जो अपनी क्लास सुने हैं भाई बहन, वो भी अपने ही हैं, इस परिवार के सदस्य हैं। और वो इतने ध्यान ते सुने हैं कि उनके अपनी क्लास की एक एक वर्डिंग याद थी। दीदी, आपने 22 तारीख की क्लास में यो कहा था, 15 की क्लास में यो कहा था, शिवरात्रि पर या बात कही थी, उस दिन या चीज़ क्लियर करी थी। और कमाल की बात है कि आप सब ने वो पिछाणे हैं। आप अगर मधुबन, कदे भी आपने अनुभव सुनाया है, गीत सुनाए हैं, तो वो आपने पहचान लेंगे और नाम ते पहचान लेंगे, क्योंकि इबकी बार जो आपने गीत वगैरह गाए या अनुभव जब सुनाओ हो, तो हम कोशिश करां हां कि आप अपना नाम, पाठशाला का नाम और ये चीज़ें, वो विद नेम परिचित हैं आप सब ते। राजकुमार भाई नहीं आए, एकता दीदी आई है, रेखा बहन जी ठीक हैं, सुनीता बहन जी ठीक हैं, और कौन कौन आया है। तो मतलब यूं लागे ही नहीं था कि वो क्लास नहीं करते, बल्कि आपकी क्लास मिस हो जाती होगी। कई माता तो इसी मिली कि दीदी, ईब तक की एक भी क्लास म्हारी मिस नहीं हुई है, चाहे वीरवार की हो, चाहे संडे की हो, म्हारे बिल्कुल ए टू जेड याद हैं। और बीच में वो सारी चीज़, गीता की कोटेशन भी, लाइन, चुटकुले भी, कोई चीज़ समझाई है वो भी, क्लियर करी है वो, ये सारी की सारी चीज़ उनके इतनी याद है कि फर्स्ट टाइम मिले बहुतां ते, लेकिन न्यू लाग्या ही नहीं कि पहली बार मिले हां। वो सारे इतने अपने अपने और इतने नज़दीक लागे कि ये साथ सेवा ही करे हैं। और एक चीज़ जो उनते मिल के बहुत अच्छा लाग्या कि हम बंधन में थे, लेकिन क्लासेज सुन के ने म्हारे अंदर उमंग उत्साह आया और हम सेवा करां हां, या संघर्ष करण की प्रेरणा मिली, हिम्मत आई बहुत सारी। तो ये जो सारी चीज़ हमने भी उससे बल मिले है कि क्योंकि ई क्लासेस का फ़ायदा बहुत घणा हो रहा है उनने सेवा में लिकड़ी, फील्ड में। आप माताएं जो सेवा करो हो, आप जो अनुभव सुनाओ हो या लेसन देओ हो प्रदर्शनी में जाके ने, वो देख के उनने सबसे ज़्यादा प्रेरणा मिली कि ये माता यूं सुनावे हैं इतनी अच्छी तरह से, तो फिर हम भी सुना सकां हां। तो ये चीज़ उनमें जबरदस्त उमंग उत्साह आपके सुनाने तै आया। तो आप यूं नहीं सोचो कि आप दो चारां ने सुनाओ हो तो ये आपकी सेवा का फल लिकड़ा है। जितने भी सुने हैं, और बहुत सारी माताएं हैं जिनने आप ते प्रेरणा मिले है, जिनने फायदा हो है आपके अनुभवां ते, आपके लेसन देण ते। एक एक ने जब वह इतनी अच्छी तरह पहचाने थी, तो मैं माताएं के चेहरे देखूं थी, क्योंकि प्रमिला बहन जी, सुनीता बहन जी झज्जर वाली, सुदेश बहन जी निनाण ते, संतोष बहन जी डोभ ते, ये बहुत सारे तो मेरे साथ ही थे उस टाइम। तो ये बसंती थी, तो ये इन सारां ने जब फेस देखते ही पिछाण ले थे कि आप तो वो हो ने। तो या चीज़ बहुत अच्छी माताएं ताईं भी खुराक का काम करे थी, और वो जो आपने सुने हैं उन्हें बहुत अच्छा फ़ायदा इससे मिल रहा है। तो इस बार बल्कि जो पार्टी गई थी मधुबन, मन्ने यूँ लागे है मैं उन तै कम मिल पाई। मैं यूट्यूब पर जो अपने परिवार वाले हैं, मैं उन तै ज़्यादा मिली हूँ। और इनने या चीज़ लागी भी होगी, बल्कि कही भी थी, मीनू ने तो कही भी थी, बोला, "दीदी, मन्ने यूं लागे है, ये सहज आप पर काबू तो नहीं कर लेंगे, हम बैठे बैठे देखे जावां हां, ये हमने मौका ही कोन देंदे।" तो मैं कहा, ये कदे कदे मिले हैं, आप तो हमेशा ही साथ रहो। ये तो बेचारे ये 3-4 दिन हैं, इनमें ही तो मिल पावे हैं, और वो भी बड़ा शॉर्ट पीरियड था। तो बहुत अच्छा लाग्या उन सब ते मिलके, एक एक का मेरे उनका फेस भी ध्यान है, वो कितने के बात करी उनने, वो सारी चीज़ याद है मेरे। वो सारे फोटो भी खींच के ले गए, क्यां खातर कि घरां जाके या चीज़ दिखावांगे कि हम मिले थे, तो इसका प्रूफ चाहिए, तो आप फोटो दो। तो वो वीडियो भी, फोटो भी बना के ले गए और अपनी अपनी जगह पर जाके खूब सारी और भी लेके गए हैं उमंग उत्साह के जाके ने हम सेवा करांगे। और हमने सीखा है सेवा करना, और जब किते हेल्प की ज़रूरत पड़ेगी तो हम आपने बुलावांगे, तो आप हमारे पास आ जाइए। तो हम प्रॉमिस भी करके आए हाँ कि जब भी आपने ज़रूरत होगी और जब भी हमारी हेल्प चाहिए तो हम आपके साथ खड़े होंगे, आपके पास आ जावांगे, आप चिंता ना करो। तो ईब पार्टी में अपने जो आए थे, पहली बार जो मिल के आए हैं बाबा ते, एक तो माताएं जो कहवै थी कि मैं तो एक बार सुण दी है, ताली बजाई थी उनकी कि एक बार सुण दी है, चली गई थी। और यह सच्चाई है, क्योंकि हम जिस दिन प्रदर्शनी खातर गए थे तो ये लाके कुर्सी पे बिठाए थे कि पहली बार सुना था, और उस दिन के बाद और किसी की शायद मिस होगी हो, इनकी कोई क्लास मिस नहीं हुई, बिल्कुल रेगुलर। हालांकि औरां ने सीखना चाहिए इसते, क्योंकि आप सारे के पैर चाले हैं, आप सारा ने दिखे है, इन्हें दिखता नहीं। इन्हें दूसरे की सहायता की ज़रूरत पड़े है, लेकिन इसके बावजूद इनने कोई क्लास मिस नहीं करी। शायद ये कोई क्लास उड़े की या आड़े की इनकी मिस हुई हो, नहीं तो ये बहुत रेगुलर रही। तो सबसे पहले आप इन्हें का अनुभव सुनांगे, उसके बाद पहले इन्हें बिठाओ एक बार, भागवंती माता की तरह। भागवंती माता ने बहुत सारी दुआएं इकट्ठी करी, क्योंकि माता जी के बिल्कुल एक एक पल साथ रहे, इनका हाथ नहीं छोड़ा, इन्हें खातर गए थे। मैं कहूँ थी पहले, मका आपने बिल्कुल पास, इस साइड के ले आओ, भागवंती माता इस साइड के ले आओ, ठीक। तो इनने 1 मिनट खातर भी इनका साथ नहीं छोड़ा। न्यू बोले, "दीदी, इबकी बार मैं न्यू ए सोच के जाऊँ कि मैं इन्हें खातर जाऊँ मधुबन, खुद खातर नहीं।" तो बोले, "आप चिंता ना करो, मैं इनका ध्यान रखूँगी।" तो ये अनुभव इनका आप सुनोगे। और इसके अलावा और कौन कौन माता जो पहली बार गई थी, वो हाथ खड़ा करिए, जो फर्स्ट टाइम गए थे। अच्छा, बबीता फर्स्ट टाइम गई थी, ओके, आप भी फर्स्ट टाइम गए। दो माता जी, तीन, हाथ खड़ा करिए, चार। अच्छा, आप सारे जो घणे पीछे बैठे हो, वो थोड़े आगे आके बैठ जाओ, ताकि आपने दूर तो उठ के ना आना पड़े। जो दूर बैठे हो, वो आगे आ जाओ, पहली बार आले अनुभव सुनाना है आपने। ओम शांति। मैं एक आत्मा हूँ। मेरे शरीर का नाम है निर्मला, गांव का नाम देवसर है। मैं अपना अनुभव सुनाना चाहूँ। दीदी का, दादाजिया का और सोनिका दीदी का बहुत बहुत शुक्रिया। भागवंती बहन जी का, संतोष का, मंजू का, रवीना, परमिला बहन जी का बहुत बहुत शुक्रिया, जो इन्ना इस लायक बना दी। मैं आज उरे बैठ के बाबू का आगे भाषण देण लाग रही हूँ। ना तो मैं घर ते भी लिकड़न जोगी कोनी थी, नू बाट देखी जा थी, कोई भारती ले जा, मैं भी देखूँ दुनियादारी ने। आज बाबा दिखा दिया इनने। दादाजी ठीक करे, हाँ, आंगली पकड़ के ना वो बाप मिलवा दिया, इतनी खुशी होगी, बस फूले कोनी समांदे। फिर चले गए हम उड़े रोहतक गए, रोहतक तो बैठे 1 बजे, 1 बजे तो फिर दूसरे दिन जाके ना 2 बजे उतरे। फिर उड़े जाके ना ट्रेन में यो भाई जी का, विजय भाई जी, माता जी का तो ऊपर जाना बस की कोनी, इन्हें तो उरे छोड़ दियो। तो बस मैं तो बाबा, मैं तो आई हूँ तो सारे पाँ धरूंगी, एक जगह नहीं छोड़ू। और इन भागवंती बहन जी ने पूरा जिम्मा ले रखा, बोली, "माता जी, आपका एक एक जगह पाँ धरवाऊंगी, आपने बेशक ना दिखो, बाबा ने दिखो, आप आ रही हो।" मन्ने लेगी सारा, मेरे बहन थी, आने में चक्कर चढ़े था, ये देख लियो, पड़ा कितने ऊंचे चढ़े हमी, कितने भी जांदी आण, कांदी आण, कोई चक्कर नहीं चढ़या, नुए महसूस नहीं हुआ, तेरा चक्कर चढ़ा। ऊपर चढ़ गए। और ये दीदी बोली, "जिसका चक्कर चढ़ा तो खाना ना खाइए।" मैं कहा, "ठीक से दीदी, कोनी खावा।" फिर ऊपर जाके उड़े भंडारा लग रहा, मैं तो खा लिया। मैं कहा, "दीदी, मेरे को चक्कर चढ़ा ना, मैं तो खाऊंगी।" पाछे उड़े सारी जगह दिखाई भागवंती बहन जी ने, एक जगह नहीं छोड़ी। दादाजी जड़े जड़े बाबा के पाँव टिके, ब्रह्मा बाबा के, शिव बाबा के, एक के जगह इन्होंने टेकने दी, एक आड़े तो छोड़ दिया। सारी जगह पाँव धरवाए इन्हें। फिर सारे दिन हम ही गए थे 9 बजे और हम आए 5 बजे। आके फेर हमने क्लास सुनी, नू कोनी हार गए, मैं चल दीदी क्लास सुनांगे। जाके न फेर क्लास सुनी 3-3 घंटे। दीदी बैठा दे, आ जाओ दीदी, माता जी उठ लियो, भीड़ हो जाएगी, थमने काढ दें। ना दीदी सुनांगे, बता, 4-4, 5-5 घंटे, जिस पे आए घंटे कोनी बैठा जा करता, कमर तारी 5-5 घंटे नू बैठ गई, और इतनी लगन लाग रही, दीदी और सुनांगे। नू एक दिन फेर बाबा मिलन आले दिन हम ही बैठे 3 बजे जाके उड़ा। अच्छा बोली भीड़ हो जाएगी, जमा बाबा का आगे जाके। तो उड़ा क्लास सुनी, मेरे तो निश्चित ये हो रहा, कोई माता मिला, वो नू कहा, "माता जी, आप आँख मांग लियो।" मन्ने तो आड़े ते करके जा रही थी, मैं तो मांगना है कोनी किमे, मेरे तो बाबा ने सब किमे तो भरपूर कर दी। मन्ने तो किमे मांगना है कोनी, फोन उरे बंद करके धर गई मैं। मैं कहा, 7 दिन छोरियां ते, टाबरां ते, सब ते कह दी, मेरे धोरै फोन नहीं कर दियोगी। और उड़ा आ गया अभी मेरी ननद का फोन है, ये आपके भाई जी ने बोले, "ले बेबे का फोन आ रहा है।" मैं आपकी बेबे वर्गी ने, मन्ने ननद में नुकी के मन्ने भागवंती दिखा है। सारा प्रेम दे रखा है ना, ननद से भी ज्यादा प्रेम दे रखा है। इसका कितना शुक्रिया अदा करूँ दीदी, मुखा थारा कितना, सोनिका दीदी का और सुमन दीदी का कितना शुक्रिया अदा करूँ। वो सुरग दिखा दिया इनने, कदे सुपने में कोनी देख्या मन्ने। पाछे फेर उड़े बाबा मिलन पे चले गए, उड़े बैठ गए, सूरज भाई ने क्लास शुरू करी। तो सूरज भाई की क्लास सुनी, सुनी, मेरे तो निश्चय यो था, बाबा मन्ने तो मिलना, मैं तो इतना प्रेम बस करके आ रही हूँ सब तक, मैं तो बाबा ते मिल के आऊंगी। सारी नू कहो, देखांगे तू मिल आओगी। आवे धक्के खाए, आवे नू बोली, हम तो 10,000 लगाए, उड़े 15 लाए। मैं कहा, मैं तो इसी जगह जाऊंगी, जरा बाबा मिलेगा उड़े। बोली, देखांगे तू मिल के आओगी। मन्ने तो ये निश्चय कर रखा था, मैं तो बाबा, मन्ने तो बाबा मिलना चाहिए, और नहीं चाहिए मन्ने किमे। और फेर उड़े जाके ना लगाया ध्यान, कोई नू कह आँख मांग लिए, कोई किमे कह, मन्ने मांगना था ना किमे, मेरे तो कि मेरे बाबा ने सब किमे के भंडारे भरे, मन्ने तो बस एक जिसकी चाहना थी वो मिल गया, और मन्ने चाहिए ना किमे भी। अच्छा, फेर मन्ने लगाया ध्यान, वा क्लास पूरी सुनी। बाबा, फेर ये सारी कहण लगी, आँख मांग ली। बाबा, मेरे तो किमे भी कोनी मांगू, मन्ने, मैं मन मन नू सोचूं, बाबा तो नू तो बुझूंगी, बाबा, ये आँख क्यों कोनी दी तन्ने मेरे तई? मैं भी दुनियादारी देख ली वहाँ। पाछे फेर दीदियां ने वो सूरज भाई क्लास सुन के दीदी आई, वो भोग लगावण जद भोग लगाण लग गई, वो दीदियां ने लगाया भजन, भागवंती बहन जी ने के करा के इन्हें संकेत होया, इन बोली, ले माता जी ने पानी दे दिए, दूर बैठी थी मेरे तो। मैंने दो घूंट पानी पिया, वो दो घूंट पानी पीन दिए और मेरा चाल गया आंसू, मेरे थनथनी और मेरा रोना इतना, मैंने को बाबा, मैं तो किसी बात का कोई दुख है कोनी, बस दुख है का खाक्या का है, इतना पालना दे रखी मेरे सासरिया ने, पियरिया ने, किसी बात का कोई दुख कोनी। और मेरा आंसू ठाडी झोली भर गई मेरी, इतनी चौसड़ होगी झोली आंसुआं तै। और फेर मेरा नू थनथनी आ, मेरे होठ आपे आप नू बाजे, जण मैं बोलूं और बाबा नू कह बोलण कोनी दियूं। मैं बोलूं, मैं कहूं, बाबा, इतनी तो बूझी होंगी, मेरे तो आँख क्यों कोनी दी? तो मेरे खूब दड़दड़ी उठ रही, मेरी सारी देही में कंपन हो गई और मेरे होठ आपे आप नू बाजे। पाछे फेर वो तो बोले, दादी आ गई, दादी ने बाबा आ गया। मैं तो सुध बुध भूल रही थी, दादी ने बाबा आ जी तो मेरे याद ही कोनी था किमे। अच्छा, दादी ने बाबा तू। फेर मेरा के नाम से खूब धड़धड़ी उठ ली। फेर मन्ने बड़ा अच्छा हो, इतनी हल्की होगी मैं, जण शरीर सहे कोनी। फेर मेरे दोनों होठ नू भिच गए, जम्मा जण भींच लिए किसे ने। और आख्या का आगे मैं आँख खोलूं, आँख खोलूं, मुखा दिखा के थोड़ा बहुत दिखे तो दिखे जा बाबा। मेरी आख्या का आगे जण हाथ लगा लिया किसे ने। अब तन्ने तो दुनिया देखनी है कोनी। पाछे फेर मैं नू कहूँ, वो दादी, मैं बाबा आया जी, ताली बजाऊं मैं, ताली बजाऊं और मेरे हाथ दोनों नू हो रहे, और मैं हाथ खोलूं, जण मैं भी ताली बजाऊं, मेरे थोड़ा थोड़ा काना में भड़क पड़ा, और मेरे हाथ करड़े पकड़ रखे, मैं कहा, तू बजाओ नहीं गी। नू पकड़ लिए मेरे दोनों हाथ, ने क्या है की जरूरत कोनी, तन्ने किमे कोनी बजाना, तन्ने मिलना था वो मिल गया। और हकीकत में मेरे इतनी खुशी होगी, मैं उस दिन की देख ले भागवंती बहन जी की, इन दीदियां की, मैं नू कहूँ, इनका कुकर वो एहसान चुकाऊंगी बाबा, मैं तो सब किमे दिवा दिया। और मैं नू कहूँ तो मेरे इतनी खुशी होगी। पाछे फेर होगी बाबा मिलन हो गया, पाछे मैं तो कई देर होगी दादी ने सुनांदी ना, फेर मैं नू कहूँ, मन्ने तो किमे सुण्या ही कोनी। फेर आधी क्लास तो लिकड़ गई, पाछे माड़ा माड़ा चेत सा होया। जिद फेर ये न्यू बोली, "आ जाओ माता जी, उठ लियो, फेर भीड़ हो जाएगी।" मैं, "ना दीदी, मैं तो ट्राली टाली बांधेंगे।" बोली, "आड़ै किसी ट्राली लेण दे, थम न्यू ज्यादा भीड़ हो जाएगी।" बोली, "दीदी सब रहन दिवा देगी।" ये ले आई। अच्छा, ये बूझण लगी, बोली, "के के देखा माता जी, दादी में बाबा आज के सुण्या?" बस माँ दीदी, मैं तो सुध बुध ए भूल रही थी, मन्नै तो बेरा ए कोनी के के देखा अर के के सुण्या। जिद सारी इन तो न्यू न्यू बात बताई, मैं कहा, "दीदी, मेरे गेली तो न्यू न्यू बणी है।" बोली, "खूब अच्छा अनुभव हुआ थमने तो, मन्ने तो जो पाणा था ना, वो सारा पा लिया है। इन बांझिया की जितना ब्राह्मण परिवार है, इनका इतना शुक्रिया अदा, एक हाथ छूट जा तो दूसरी हाजिर रह हाथ पकड़न में। सारिया ने इतना सहयोग दिया है बाबा सब। मैं तो न्यू कहूँ, जितनी माता है ना, किते भी धक्के ना खाओ, बस यो एक तीर्थ धाम कर आओ जाके ना, सब किमे मिल जाएगा।" ओम शांति।